ఏకాష్టకం ఏకదంతం एकदन्तं महाकायं सप्तकाञ्चनसन्निभं लम्बोदरं विशालाक्षं वन्देऽहं गणनायकं मौञ्जीकृष्णार्जुनधरं नागयज्ञोपवीतिनं बालेन्द्रसकलमौनिं वन्देऽहं गणनायकम् अंबिका हृदयानन्दं मातृभुक्तधीशितं भक्तप्रियं मदमत्तं वन्देऽहं गणनायकं चित्ररत्नविचित्राङ्गं चित्रमालाविभूषितं चित्ररूपं नरं देवं वन्देऽहं गणनायकं मूषिकोत्तममानिक्य देवासुरमहाहवे योद्धकामं महावीर्यं वन्देऽहं गणनायकम् सर्वविष्णुहरं देवं सर्वविष्णुविवर्जितं सर्वसिद्धिप्रदाताय वन्देऽहं गणनायकम् सरस्वती प्रार्थना नमस्ते शारदा नमस्ते शारदा देवी काश्मीरपुरवासिनी त्वामहं प्रार्थने नित्यं विद्यादानं च देहि मे शिव प्रार्थना वन्दे शम्भु उमापति सुरगुरुं वन्दे जगत्तारणं वन्दे पन्नगभूषणं मृगधरं वन्दे पशूनां पतिं वन्दे सूर्यशशाङ्कवग्निनयनं वन्दे मुकुन्दप्रियं वन्दे भक्तजनाश्रयं च वरदं वन्दे शिवं शङ्करं शारदा श्लोकं माणिक्यवीणामुपलालयन्तीं मदालसां मन्दुलवाग्विलासां महेन्द्रनीला द्युतिकोमलाङ्गीं मातङ्गकन्यां मनसा स्मरामि चतुर्भुजचन्द्रकलावतंसे कुच्चनते कुङ्कुमरागशोणे पुण्ड्रेक्षपाशाङ्कुश पुष्पबाण हस्ते नमस्ते जगदेकमाता विष्णुमूर्ति प्रार्थना शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाकारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं गगननयनं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिहृद्यानन्दं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्